गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुः गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात् परं ब्रह्म तस्मै श्रीगुरुवे नमः। ध्यानमूलं गुरोर्मूर्तिः पूजामूलं गुरोः पदं मन्त्रमूलं गुरुर्वाक्यं मोक्षमूलं गुरोः कृपा। नित्यानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं भावातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम्। एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं विश्वातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि। अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः। चैतन्यं शाश्वतं शान्तं व्योमातीतं निरञ्जनं नादबिन्दुकलातीतं तस्मै श्रीगुरुवे नमः। अखण्डमण्डलाकारं व्याप्तं येन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः। स्थावरं जङ्गमं व्याप्तं यत्किञ्चित् सचराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः। चिन्मयं व्यापितं सर्वं त्रैलोक्यं सचराचरम् असित्वं दर्शितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः। सच्चिदानन्दरूपाय व्यापिने परमात्मने नमः। श्रीगुरुनाथाय प्रकाशानन्दमूर्तये ज्ञानशक्तिं समारुह्य तत्त्वमाला विभूषिणे भुक्तिमुक्ते प्रदात्रे च तस्मै श्रीगुरुवे नमः। अनेकजन्मसम्प्राप्त कर्मधर्मविदाहिने ज्ञानानल्पप्रभावेन तस्मै श्रीगुरुवे नमः। मन्नाथः श्रीजगन्नाथो मद्गुरुः श्रीजगद्गुरु स्वात्मैव सर्वभूतात्मा तस्मै श्रीगुरुवे नमः। गुरुः शिवो गुरुर्देवो गुरुर्बन्धुः शरीरिणां गुरुरात्मा गुरुर्जीवो गुरुरन्यन्न विद्यते। ब्रह्मानन्दं परमसुखदं योगिनामप्यगम्यं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम्। एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि। श्रुतिस्मृतिपुराणानामालयं करुणालयं नमामि भगवत्पादं शङ्करं लोकशङ्करं। गुरुर्धाम्ना महिमा च शङ्करो यो विराजते तत्पदाम्भोरुहरजः कणायास्तु नमो मम। गुरवे सर्वलोकानां भिषजे भवरोगिणां निधये सर्वविद्यानां दक्षिणामूर्तये नमः। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुः गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात् परं ब्रह्म तस्मै श्रीगुरुवे नमः। ध्यानमूलं गुरोर्मूर्तिः पूजामूलं गुरोः पदं मन्त्रमूलं गुरुर्वाक्यं मोक्षमूलं गुरोः कृपा। नित्यानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं भावातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम्। एकं नित्यं विमलमचलं
सर्वधी साक्षिभूतं विश्वातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि। अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः। चैतन्यं शाश्वतं शान्तं व्योमातीतं निरञ्जनं नादबिन्दुकलातीतं तस्मै श्रीगुरुवे नमः। अखण्डमण्डलाकारं व्याप्तं येन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः। स्थावरं जङ्गमं व्याप्तं यत्किञ्चित् सचराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः। चिन्मयं व्यापितं सर्वं त्रैलोक्यं सचराचरम् असित्वं दर्शितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः। सच्चिदानन्दरूपाय व्यापिने परमात्मने नमः। श्रीगुरुनाथाय प्रकाशानन्दमूर्तये ज्ञानशक्तिं समारुह्य तत्त्वमाला विभूषिणे भुक्तिमुक्ते प्रदात्रे च तस्मै श्रीगुरुवे नमः। अनेकजन्मसम्प्राप्त कर्मधर्मविदाहिने ज्ञानानल्पप्रभावेन तस्मै श्रीगुरुवे नमः। मन्नाथः श्रीजगन्नाथो मद्गुरुः श्रीजगद्गुरु स्वात्मैव सर्वभूतात्मा तस्मै श्रीगुरुवे नमः। गुरुः शिवो गुरुर्देवो गुरुर्बन्धुः शरीरिणां गुरुरात्मा गुरुर्जीवो गुरुरन्यन्न विद्यते। ब्रह्मानन्दं परमसुखदं योगिनामप्यगम्यं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम्। एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि। श्रुतिस्मृतिपुराणानामालयं करुणालयं नमामि भगवत्पादं शङ्करं लोकशङ्करं। गुरुर्धाम्ना महिमा च शङ्करो यो विराजते तत्पदाम्भोरुहरजः कणायास्तु नमो मम। गुरवे सर्वलोकानां भिषजे भवरोगिणां निधये सर्वविद्यानां दक्षिणामूर्तये नमः। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुः गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात् परं ब्रह्म तस्मै श्रीगुरुवे नमः। ध्यानमूलं गुरोर्मूर्तिः पूजामूलं गुरोः पदं मन्त्रमूलं गुरुर्वाक्यं मोक्षमूलं गुरोः कृपा। नित्यानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं भावातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम्। एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं विश्वातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि। अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः। चैतन्यं शाश्वतं शान्तं व्योमातीतं निरञ्जनं नादबिन्दुकलातीतं तस्मै श्रीगुरुवे नमः। अखण्डमण्डलाकारं व्याप्तं येन चराचरं
तत्पदं दर्शितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः। स्थावरं जङ्गमं व्याप्तं यत्किञ्च सचराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः। चिन्मयं व्यापितं सर्वं त्रैलोक्यं सचराचरम् असित्वं दर्शितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः। सच्चिदानन्दरूपाय व्यापिने परमात्मने नमः। श्रीगुरुनाथाय प्रकाशानन्दमूर्तये ज्ञानशक्तिं समारुह्य तत्त्वमाला विभूषिणे भुक्तिमुक्ते प्रदात्रे च तस्मै श्रीगुरुवे नमः। अनेकजन्मसम्प्राप्त कर्मधर्मविदाहिने ज्ञानानल्पप्रभावेन तस्मै श्रीगुरुवे नमः। मन्नाथः श्रीजगन्नाथो मद्गुरुः श्रीजगद्गुरु स्वात्मैव सर्वभूतात्मा तस्मै श्रीगुरुवे नमः। गुरुः शिवो गुरुर्देवो गुरुर्बन्धुः शरीरिणां गुरुरात्मा गुरुर्जीवो गुरुरन्यन्न विद्यते। ब्रह्मानन्दं परमसुखदं योगिनामप्यगम्यं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम्। एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि। श्रुतिस्मृतिपुराणानामालयं करुणालयं नमामि भगवत्पादं शङ्करं लोकशङ्करं। गुरुर्धाम्ना महिमा च शङ्करो यो विराजते तत्पदाम्भोरुहरजः कणायास्तु नमो मम। गुरवे सर्वलोकानां भिषजे भवरोगिणां निधये सर्वविद्यानां दक्षिणामूर्तये नमः। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुः गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात् परं ब्रह्म तस्मै श्रीगुरुवे नमः। ध्यानमूलं गुरोर्मूर्तिः पूजामूलं गुरोः पदं मन्त्रमूलं गुरुर्वाक्यं मोक्षमूलं गुरोः कृपा। नित्यानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं भावातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम्। एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं विश्वातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि। अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः। चैतन्यं शाश्वतं शान्तं व्योमातीतं निरञ्जनं नादबिन्दुकलातीतं तस्मै श्रीगुरुवे नमः। अखण्डमण्डलाकारं व्याप्तं येन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः। स्थावरं जङ्गमं व्याप्तं यत्किञ्च सचराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः। चिन्मयं व्यापितं सर्वं त्रैलोक्यं सचराचरम् असित्वं दर्शितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः। सच्चिदानन्दरूपाय व्यापिने परमात्मने नमः। श्रीगुरुनाथाय
प्रकाशानन्दमूर्तये ज्ञानशक्तिं समारुह्य तत्त्वमाला विभूषिणे भुक्तिमुक्ते प्रदात्रे च तस्मै श्रीगुरुवे नमः। अनेकजन्मसम्प्राप्त कर्मधर्मविदाहिने ज्ञानानल्पप्रभावेन तस्मै श्रीगुरुवे नमः। मन्नाथः श्रीजगन्नाथो मद्गुरुः श्रीजगद्गुरु स्वात्मैव सर्वभूतात्मा तस्मै श्रीगुरुवे नमः। गुरुः शिवो गुरुर्देवो गुरुर्बन्धु शरीरिणां गुरुरात्मा गुरुर्जीवो गुरुरन्यन्न विद्यते। ब्रह्मानन्दं परमसुखदं योगिनामप्यगम्यं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि। श्रुतिस्मृतिपुराणानामालयं करुणालयं नमामि भगवत्पादं शङ्करं लोकशङ्करं। गुरुर्धाम्ना महिमा च शङ्करो यो विराजते तत्पदाम्भोरुहरजः कणायास्तु नमो मम। गुरवे सर्वलोकानां भिषजे भवरोगिणां निधये सर्वविद्यानां दक्षिणामूर्तये नमः। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुः गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात् परं ब्रह्म तस्मै श्रीगुरुवे नमः। ध्यानमूलं गुरोर्मूर्तिः पूजामूलं गुरोः पदं मन्त्रमूलं गुरुर्वाक्यं मोक्षमूलं गुरोः कृपा। नित्यानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं भावातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं विश्वातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि। अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः। चैतन्यं शाश्वतं शान्तं व्योमातीतं निरञ्जनं नादबिन्दुकलातीतं तस्मै श्रीगुरुवे नमः। अखण्डमण्डलाकारं व्याप्तं येन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः। स्थावरं जङ्गमं व्याप्तं यत्किञ्चित् सचराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः। चिन्मयं व्यापितं सर्वं त्रैलोक्यं सचराचरं असित्वं दर्शितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः। सच्चिदानन्दरूपाय व्यापिने परमात्मने नमः। श्रीगुरुनाथाय प्रकाशानन्दमूर्तये ज्ञानशक्तिं समारुह्य तत्त्वमाला विभूषिणे भुक्तिमुक्ते प्रदात्रे च तस्मै श्रीगुरुवे नमः। अनेकजन्मसम्प्राप्त कर्मधर्मविदाहिने ज्ञानानल्पप्रभावेन तस्मै श्रीगुरुवे नमः। मन्नाथः श्रीजगन्नाथो मद्गुरुः श्रीजगद्गुरु स्वात्मैव सर्वभूतात्मा तस्मै श्रीगुरुवे नमः। गुरुः शिवो गुरुर्देवो
गुरुर्बन्धु शरीरिणां गुरुरात्मा गुरुर्जीवो गुरुरन्यन्न विद्यते। ब्रह्मानन्दं परमसुखदं योगिनामप्यगम्यं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम्। एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि। श्रुतिस्मृतिपुराणानामालयं करुणालयं नमामि भगवत्पादं शङ्करं लोकशङ्करं। गुरुर्धाम्ना महिमा च शङ्करो यो विराजते तत्पदाम्भोरुहरजः कणायास्तु नमो मम। गुरवे सर्वलोकानां भिषजे भवरोगिणां निधये सर्वविद्यानां दक्षिणामूर्तये नमः। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुः गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात् परं ब्रह्म तस्मै श्रीगुरुवे नमः। ध्यानमूलं गुरोर्मूर्तिः पूजामूलं गुरोः पदं मन्त्रमूलं गुरुर्वाक्यं मोक्षमूलं गुरोः कृपा। नित्यानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं भावातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम्। एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं विश्वातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि। अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः। चैतन्यं शाश्वतं शान्तं व्योमातीतं निरञ्जनं नादबिन्दुकलातीतं तस्मै श्रीगुरुवे नमः। अखण्डमण्डलाकारं व्याप्तं येन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः। स्थावरं जङ्गमं व्याप्तं यत्किञ्चित् सचराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः। चिन्मयं व्यापितं सर्वं त्रैलोक्यं सचराचरम् असित्वं दर्शितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः। सच्चिदानन्दरूपाय व्यापिने परमात्मने नमः। श्रीगुरुनाथाय प्रकाशानन्दमूर्तये ज्ञानशक्तिं समारुह्य तत्त्वमाला विभूषिणे भुक्तिमुक्ते प्रदात्रे च तस्मै श्रीगुरुवे नमः। अनेकजन्मसम्प्राप्त कर्मधर्मविदाहिने ज्ञानानल्पप्रभावेन तस्मै श्रीगुरुवे नमः। मन्नाथः श्रीजगन्नाथो मद्गुरुः श्रीजगद्गुरु स्वात्मैव सर्वभूतात्मा तस्मै श्रीगुरुवे नमः। गुरुः शिवो गुरुर्देवो गुरुर्बन्धु शरीरिणां गुरुरात्मा गुरुर्जीवो गुरुरन्यन्न विद्यते। ब्रह्मानन्दं परमसुखदं योगिनामप्यगम्यं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम्। एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि। श्रुतिस्मृतिपुराणानामालयं करुणालयं नमामि भगवत्पादं शङ्करं लोकशङ्करं।
गुरुर्धाम्ना महिमा च शङ्करो यो विराजते तत्पदाम्भोरुहरजः कणायास्तु नमो मम। गुरवे सर्वलोकानां भिषजे भवरोगिणां निधये सर्वविद्यानां दक्षिणामूर्तये नमः। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुः गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात् परं ब्रह्म तस्मै श्रीगुरुवे नमः। ध्यानमूलं गुरोर्मूर्तिः पूजामूलं गुरोः पदं मन्त्रमूलं गुरुर्वाक्यं मोक्षमूलं गुरोः कृपा। नित्यानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं भावातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम्। एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं विश्वातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि। अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः। चैतन्यं शाश्वतं शान्तं व्योमातीतं निरञ्जनं नादबिन्दुकलातीतं तस्मै श्रीगुरुवे नमः। अखण्डमण्डलाकारं व्याप्तं येन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः। स्थावरं जङ्गमं व्याप्तं यत्किञ्चित् सचराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः। चिन्मयं व्यापितं सर्वं त्रैलोक्यं सचराचरम् असित्वं दर्शितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः। सच्चिदानन्दरूपाय व्यापिने परमात्मने नमः। श्रीगुरुनाथाय प्रकाशानन्दमूर्तये ज्ञानशक्तिं समारुह्य तत्त्वमाला विभूषिणे भुक्तिमुक्ते प्रदात्रे च तस्मै श्रीगुरुवे नमः। अनेकजन्मसम्प्राप्त कर्मधर्मविदाहिने ज्ञानानल्पप्रभावेन तस्मै श्रीगुरुवे नमः। मन्नाथः श्रीजगन्नाथो मद्गुरुः श्रीजगद्गुरु स्वात्मैव सर्वभूतात्मा तस्मै श्रीगुरुवे नमः। गुरुः शिवो गुरुर्देवो गुरुर्बन्धुः शरीरिणां गुरुरात्मा गुरुर्जीवो गुरुरन्यन्न विद्यते। ब्रह्मानन्दं परमसुखदं योगिनामप्यगम्यं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम्। एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि। श्रुतिस्मृतिपुराणानामालयं करुणालयं नमामि भगवत्पादं शङ्करं लोकशङ्करम्। गुरुर्धाम्ना महिमा च शङ्करो यो विराजते तत्पदाम्भोरुहरजः कणायास्तु नमो मम। गुरवे सर्वलोकानां भिषजे भवरोगिणां निधये सर्वविद्यानां दक्षिणामूर्तये नमः। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुः गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात् परं ब्रह्म तस्मै श्रीगुरुवे नमः। ध्यानमूलं गुरोर्मूर्तिः पूजामूलं गुरोः पदं
मन्त्रमूलं गुरुर्वाक्यं मोक्षमूलं गुरो कृपा नित्यानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं भावातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं विश्वातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः चैतन्यं शाश्वतं शान्तं व्योमातीतं निरञ्जनं नादबिन्दुकलातीतं तस्मै श्रीगुरुवे नमः अखण्डमण्डलाकारं व्याप्तं येन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः स्थावरं जङ्गमं व्याप्तं यत्किञ्चित् सचराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः चिन्मयं व्यापितं सर्वं त्रैलोक्यं सचराचरम् असित्वं दर्शितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः सच्चिदानन्दरूपाय व्यापिने परमात्मने नमः श्रीगुरुनाथाय प्रकाशानन्दमूर्तये ज्ञानशक्तिं समारुह्य तत्त्वमाला विभूषिणे भुक्तिमुक्ते प्रदात्रे च तस्मै श्रीगुरुवे नमः अनेकजन्मसम्प्राप्त कर्मधर्मविदाहिने ज्ञानानल्पप्रभावेन तस्मै श्रीगुरुवे नमः मन्नाथः श्रीजगन्नाथो मद्गुरुः श्रीजगद्गुरु स्वात्मैव सर्वभूतात्मा तस्मै श्रीगुरुवे नमः गुरुः शिवो गुरुर्देवो गुरुर्बन्धुः शरीरिणां गुरुरात्मा गुरुर्जीवो गुरुरन्यन्न विद्यते ब्रह्मानन्दं परमसुखदं योगिनामप्यगम्यं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि श्रुतिस्मृतिपुराणानामालयं करुणालयं नमामि भगवत्पादं शङ्करं लोकशङ्करं गुरुर्धाम्ना महिमा च शङ्करो यो विराजते तत्पदाम्भोरुहरजः कणायास्तु नमो मम गुरवे सर्वलोकानां भिषजे भवरोगिणां निधये सर्वविद्यानां दक्षिणामूर्तये नमः गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुः गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात् परं ब्रह्म तस्मै श्रीगुरुवे नमः ध्यानमूलं गुरोर्मूर्तिः पूजामूलं गुरोः पदं मन्त्रमूलं गुरुर्वाक्यं मोक्षमूलं गुरोः कृपा नित्यानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं भावातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं विश्वातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन
तस्मै श्रीगुरुवे नमः। चैतन्यं शाश्वतं शान्तं व्योमातीतं निरञ्जनं नादबिन्दुकलातीतं तस्मै श्रीगुरुवे नमः। अखण्डमण्डलाकारं व्याप्तं येन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः। स्थावरं जङ्गमं व्याप्तं यत्किञ्चित् सचराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः। चिन्मयं व्यापितं सर्वं त्रैलोक्यं सचराचरं असित्वं दर्शितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः। सच्चिदानन्दरूपाय व्यापिने परमात्मने नमः। श्रीगुरुनाथाय प्रकाशानन्दमूर्तये ज्ञानशक्तिं समारुह्य तत्त्वमाला विभूषिणे भुक्तिमुक्ते प्रदात्रे च तस्मै श्रीगुरुवे नमः। अनेकजन्मसम्प्राप्त कर्मधर्मविदाहिने ज्ञानानल्पप्रभावेन तस्मै श्रीगुरुवे नमः। मन्नाथः श्रीजगन्नाथो मद्गुरुः श्रीजगद्गुरु स्वात्मैव सर्वभूतात्मा तस्मै श्रीगुरुवे नमः। गुरुः शिवो गुरुर्देवो गुरुर्बन्धु शरीरिणां गुरुरात्मा गुरुर्जीवो गुरुरन्यन्न विद्यते। ब्रह्मानन्दं परमसुखदं योगिनामप्यगम्यं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम्। एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि। श्रुतिस्मृतिपुराणानामालयं करुणालयं नमामि भगवत्पादं शङ्करं लोकशङ्करं। गुरुर्धाम्ना महिमा च शङ्करो यो विराजते तत्पदाम्भोरुहरजः कणायास्तु नमो मम। गुरवे सर्वलोकानां भिषजे भवरोगिणां निधये सर्वविद्यानां दक्षिणामूर्तये नमः। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुः गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात् परं ब्रह्म तस्मै श्रीगुरुवे नमः। ध्यानमूलं गुरोर्मूर्तिः पूजामूलं गुरोः पदं मन्त्रमूलं गुरुर्वाक्यं मोक्षमूलं गुरोः कृपा। नित्यानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं भावातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम्। एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं विश्वातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि। अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः। चैतन्यं शाश्वतं शान्तं व्योमातीतं निरञ्जनं नादबिन्दुकलातीतं तस्मै श्रीगुरुवे नमः। अखण्डमण्डलाकारं व्याप्तं येन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः। स्थावरं जङ्गमं व्याप्तं यत्किञ्चित् सचराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः।
चिन्मयं व्यापितं सर्वं त्रैलोक्यं सचराचरम् असित्वं दर्शितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः। सच्चिदानन्दरूपाय व्यापिने परमात्मने नमः श्रीगुरुनाथाय प्रकाशानन्दमूर्तये। ज्ञानशक्तिं समारुह्य तत्त्वमाला विभूषिणे भुक्तिमुक्ते प्रदात्रे च तस्मै श्रीगुरुवे नमः। अनेकजन्मसम्प्राप्त कर्मधर्मविदाहिने ज्ञानानल्पप्रभावेन तस्मै श्रीगुरुवे नमः। मन्नाथः श्रीजगन्नाथो मद्गुरुः श्रीजगद्गुरु स्वात्मैव सर्वभूतात्मा तस्मै श्रीगुरुवे नमः। गुरुः शिवो गुरुर्देवो गुरुर्बन्धुः शरीरिणां गुरुरात्मा गुरुर्जीवो गुरुरन्यन्न विद्यते। ब्रह्मानन्दं परमसुखदं योगिनामप्यगम्यं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम्। एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि। श्रुतिस्मृतिपुराणानामालयं करुणालयं नमामि भगवत्पादं शङ्करं लोकशङ्करं। गुरुर्धाम्ना महिमा च शङ्करो यो विराजते तत्पदाम्भोरुहरजः कणायास्तु नमो मम। गुरवे सर्वलोकानां भिषजे भवरोगिणां निधये सर्वविद्यानां दक्षिणामूर्तये नमः।